हेलो माँ बहन चाची सब कोई के गोर लगतनी प्रणाम करतनी। जीवतिया माई के कथा सुनावतनी, रउरा लोग सुनी। अच्छा लगे तो सब्सक्राइब करें, कमेंट करें। दिल से सुनी लोगन कथा। जीवत महान गोसाई के कथा बाटे। शाम के जीवतिया के दिन कथा सुन के तब घर आवल जाला। पोखर पर कथा होला, वही कथा हम सुनावतनी। बहुत पुराना समय के कथा हटे। एगो राजा रहला, उनका 2 गो लड़की रहे। दोनों लड़की एक ही गांव में शादी कैलन। एगो बहुत अमीर रहली, एगो बहुत गरीब रहली। जौन गरीब रहली वो अमीर के घरे काम धाम करे जात रहली। सब काम उम करके जब लौटस शाम के तो उनकर बहन उठस तो जौन लास्ट के चाउर के खुद्दी बच्चा रहे वो बहन के उठा के दे देस। रोज यहीं देत रहली। तब तक आयल जीवतिया के दिन तो वो कहली कि ये बहन तू रोज खुदी देवेलू हमरा के, आज हमरा के ऐसा काम करा ना कि सीधा चावल दा ना। बिहन जीवतिया हटे, सीधा चावल बनाएम तो मार भात खाएम, पारण करेम। कहतरी उनकर बहन, बड़ बहन रहली, अमीर रहली, कहतरी कि ना आज जो आज तोरा के कुछ ना देम। रोज तो खुदी देते रहली, लेकिन जीवतिया के दिन उनका के कुछ ना दे। कहतरी कि आज यहीं चल जो, आज कुछ ना दे। जलन से आई बेचारी कहलक, रोए लागल कि देखो ना रोज बहन खुदी देते रहल, आज मंगनी जो सीधा दे। बिहान उपवास रहे के बाद तो बिहान हमरा के काहे के सीधा दे, खुदियो ना दिलक। ऐसा ही खेत देतिया कि जो बिहाने ले जाइए आजो के साथी, आज जो आज कुछ ना दे, आज पूजा बा हमरा घर में ना। बहन देली हो। और बेचारी का कैलक कि चुपके से जो धान कुटाला वो धान में से चावल निकलेला, फिर चावल के छटाला, उनमें से कोन निकलेला। वो कोन के ही का कहली कि आचरा में बांध रहली चुरा के एक मुठा ले, आ वो कोन के लेके चल अली। ले अली तो घर में कहली कि हे भगवान ऐसा हम इतना हम का कैले बनी कि इतना हमरा के दुख देला है जीवत वाहन गोसाई। आ कहली रोअली गवली। आ ऊपर के वो कोन के एगो रोटी बनौली आ साग बनौली गेंधरी के धो दली जे ये पारण करे। का करी जब ना दिली है बहन तब बड़ी दुखित भैली। बहुत देवता के गोर आवे लगली। जीवत वाहन गोसाई के गोरवली, जीवतिया माई के गोरवली। आ रात भर रोत हुए सुतली। जब सुतली जैसे आधा रात भइल तब तक जीवत वाहन गोसाई बूढ़ा के रूप ध के आ उनकर केमारी बजौल, भिखारी बन के गेट बजौल। तो गेट खोलली तो कहलन कि ये बहनी कुछ हमरा के खिया दे, ये बेटी आज कुछ खिया दे, बड़ा जोर भूख लागल बा। कहली ना ये बाबा आज हमरा घर में कुछ नहीं खे। रोज तो हम बहन के घरे काम करत रहनी है तो खुद ही चावल देते रही है। आज एक ही बात कहनी है कि ये बहन आज तनी सीधा चावल दे ना, बिहान जीवतिया हमरा घर बा उपास रहे तो मार भात खाए। तो आज कहतरी कि तारा के कुछ हो ना देम, तू यहीं में जा। तो हम का कहनी है कि यहीं में चलनी है। चुपके से कौन चोरा के ले आयल बानी, ओकर एगो लिट्टी बनैले बानी। ए बाबा एक टुका खैले बानी, एक टुका धैले बानी, एक टुका बा बिहान हम पारण करे, एक टुका बच्चा लोग के खियौले बानी। कहलन भगवान जी की ठीक बा, वही टुका रोम तूर के हमरा के दो। हम दिन भर भीख मांगत मांगत थक गइल बानी, हमरा से भूख बर्दाश्त नहीं के। जीवतिया वाहन गोसाई कहलन बूढ़ा के रूप में, भिखारी के रूप में। वो बेचारी उठल तो वही में से एक टुकड़ा तूर के इनका के साग आ रोटी ले आके देहलक। 12 रात बजत रहे। अब तो जीवत वाहन गोसाई के खैलन आ खा के अब बहुत जोर इनकर पेट हड़बड़ाइल। तो कहत रहन खा तो लेहनी, बाकी हमरा बड़ा जोर अब पैखाना लागल बा, हम कहाँ जाए। तो कहतरी कि ये बाबा कहाँ राती बिराती के ले जाई इतना बूढ़ पुरानिया आदमी के, हमरा नाली पर पैखाना कली, हम हो भोर होई तो उठा के फेंक दे हैं। तो कहलन कि ना ना तू घिनैबू बेटी, हमरा के ले चल ना कहीं बाहर है, निकाल दे घर से हम चल जाए। तो जीवत वाहन गोसाई काहे खातिर कहत रहलन। तो इनका ममता दया लागल तो कहतरी कि ना ये बाबा हम काहे रोड़ा के निकाल दी, हमरा नलिए पर करी रोड़ा पैखाना, यही पर कह के आ रोड़ाई सुती हम रोड़ा के बिहान साफ क दे वो हम फेंक उक देम। रोड़ा अपन चल जाम जहाँ के होकम ताई 12 बजे रात के कहाँ निकाली। कहलन ठीक बा। गलन तो नाली पर पैखाना कहलन। कहलन कि अब बताओ हम कहाँ ही पानी ले आई आकि साफ सुफ करी, कहाँ हम
पानी छुई कहली कि ए बाबा कहाँ करेम कहाँ जाएम ली ना हमरा अचारवा में पोछ ली। अचारवा बढ़ा दहली। कहलन कि नहीं बेटी तू गिनबू ना तो काई बाबा का गिनाए, हमरा माई बाप का उम्र के तरौरा बानी तो पोछ ली। अब केहुआ रात बिताही के बाद अचारवा दे दहली। भगवान जी पोछ लेहलन। बूढ़ा बन के आई तो पोछ लेलन। जब पोछ लेहलन तो कहलन कि ठीक बा। भोर अभी अंधेरे रहे तो कहलन कि बेटी अब हम जैती घरे हो आ तो जैबू जाएम बाबा तो हाँ जाए। तो केवाड़ी खोल देली। अंधेरे रहे तो ले वो निकलन जीवित बहान गोसाई आ निकल के नहीं अपन तो भगवान के रूप में रहल बिला गईलन। अब साफ भइल घर में गईली तो अब तो जैसे जैसे अंजोर होता तो देखो तरी कि घर तो 2 महला 4 महला बन गईल बा। घर में अन्न धन सारा चीज कोना सानी में संपत्ति भरल बा। सोना चांदी हीरा मोती चावल दाल आलू जौन चीज खोजे सब चीज भगवान रातों रात भर देहलन। आ इनकर जो ना चारवा रहे हुआ चल पूरा सोना के झालर मोती से भर गई। माथा के केस रहे तो सब सोना के केस लटके लागल आगे मुँहे। जब सोना के केस बन के मुंह पर झूलता उ सुंदर कपड़ा लता इनका देही पर हो गई। तब वो ये अपन सब देखो तारी नाली पर तो मार सोना के ढेर लागल बा। जौन पैखाना कले तो सब सोने सोने हो गई बा। सब उठावत धरत इनका तनी लेट हो गई। लेकिन तबो कितनो धन हो गई तो अपन फर्ज ना छोड़ली। बहिन के घरे लेट हो गई तबो दौड़त जाते बारी काम करे खातिर जे जाता नहीं। अब हम आज तो लेट हो गई बड़ा दीदिया हमरा के बोली लेकिन तबो जाता नहीं गईली। तले तो बहिन पहले ही से तैयार रहली इनका के गोरियावे खातिर। जब गईली केवाड़ी बजौली बहिन के तो बहिने अली खोले आ कहत जे कार्य आज कहाँ रहले हो जे इतना लेट भइल हो। तो वो बेचारी मुड़ी कर ले बिया मुँह ऊपर उठा के बोला तो कहती आह बाप ते कावना से फंसल रहे है। ते कावना से लोग भइले हो कि होई तोर सब मुड़िया के केसिया सोने सोने हो गई बा। हई आँचर सोना के साड़ी सोना के पहनले बारे कावना से फंसल रहे है यही से लेट भइल बाटे। तब रोए लागल खूब। बहिन कहतिया कि ये दीदी ऐसन पाप ऐसन अछरंग मत लगाव। हम दिन भर जीवतिया भूख रहनी है। तुझा से चावल मंगनी है तू चावल ना दिलू हो हमरा के खुदियो ना दिलू हो। तारा घर से हम कौन थोड़ा साचरा में बांध के ले गई रहनी है। हम जीवतिया कहनी है भूखा रहनी है। बूढ़ा बाबा अइलन एगो भिखारी रात में रो के सुतर रहनी है। बूढ़ा अइलन कहलन जे केवाड़ी खोल बेटी हमरा के राख रखनी है। कहलन खाना देनी है। कहनी है नहीं खे तबो जबरदस्ती हुई कौन का रोटी में से देनी है। बाबा खा ले लहन। कहलन कि हम पे खाना करे। कहनी रात में कहाँ ले जाई नाली पर। कहनी कल ए बाबा फिर नाली पर कहलन अब साफ कहाँ करी। तो कहनी लो आचारा यही में पूछ ले लन वही में। आहू तो सवेरे बाबा चल गइलन अंधेरे में। अब जब साफ भइल तो ये दीदी ई का देखले घर तो भइल बा हमार 4 महला 5 महला आ घर में संपत्ति का मारे तो एकदम घर भर गइल बा। सोना चांदी अलमारी पेटी बाकस पलंग अटारी सब चीज भरल बा। अब तो जब बहिन बड़ाई सुनली तो धरती पर मूर्छित होके गिर गईली। कहली कि अरे बाप रे तोरा लगे किया गइल रे। तब हम यही उपाय करे आ तो तू का करुआ तो हमरो के विधि बताओ हमहू करें तोरे खानी। आ तो तारा तो सब कुछ बा तू काहे खातिर करबुआ। तो ना ते जौन कोइली हो उहे हमहू करे। अब लालच इनका के खाए लागल। का कहली कि कहतारी अब दुखिया बेचारी इनका घरे दुख से उआवे काम करे ई सुख से अब ओकरा घरे काम करे जाए लगली। करत करत जीवतिया के दिन ही सही आई। फिर उनका घरे सिखौले रही जे हेंगा हेंगती करी तो वो चावल मंगली जे खुदी ना लेम सीधा चावल दो। जैसे जैसे कैले रही वैसे वैसे करली। करत करत जी राति में वो सुतली। जीवत बहान गोसाई रात में उनको लगे बूढ़ा का रूप में अइलन केवाड़ी बजौलन। आई वो तो बेचारी निर्भेद सुत रहे। आई तो बैठ रही जो अब आवतार फिर जुवत रही जो अब आवस तो ऐसे ऐसे करम सपर के बैठ रही।
तले जीवतिया भगवान उनको के थाहे खातिर अलन। 12 रात बजल केवाड़ी बजौलन बूढ़ा का रूप में, दौड़ के केवाड़ी खोल ली। हंसत ताली मने मने जे आखिर आही गलन हमरो घरे। जीवतिया बाबा अलन कहलन कि द कुछ खाए के, भीख मांगत मांगत लेट हो गइल है, तोहरे घरे ठहर। कहली कि आई है बाबा, पलंग पर बिछौना लगौले बनी, सुतवली, ठहर ल। कहलन खाए के द, तो वो सूखे दुखे रोटी बनौले रही कौन के, और सूखे कौन के रोटी बना के ले गई भगवान के लगे। ले गई खा लेलन। कहलन कि हो अब तो हमरा पैखाना लागल बा, पेट हड़बड़ाइल बा, कहाँ जाई। कहलिए बाबा ये आंगनवा में कहली तो पेड़ जो होत रही जो खाली सोने चानी गिरी या धन गिरी। कहली तो कहले पैखाना कह ले। कहले कहाँ पोछी, तो कहली और आचारा में पूछ दी, तो आचारा में पोछ देलन। पोछ के अंधेरे में चल गईलन। वो कहलन के मारी खोल, अंधेरे में चल गए। आई पेड़ जो होता जब कब अंजूर रुको जो अपन घरवा देखी दुआरवा देखी ओकरा से 20 भइल बा कि ना। जैसे अंजूर भई आ देखो तारी तो पूरा घर आंगन कोना सानी पूरा पैखाना भर गईल बाटे, पूरा गंदा से भरल बाटे। जौनो घर रहे वो घर बिला गई। अब तो छाती पीट पीट के रुआ तारी, चिल्ला तारी, खूब रुआ तारी। अब इनकर लुगा बा तौन पैखाना से भर गई बा, सब केस में से पैखाना चुहता। अब तो इतना रोआ तारी, ढंक तारी, चिल्ला तारी। तब वह बहन फिर अली। कहली कि ये बहन काहे रोआ तारू, आ ते झूठ काहे बतौले है, जिंगा जिंगा कहले है उंगा तो हम कहनी है तहाँ तोरा इतना भइल, हमरा कुछ न भइल, हमरा उल्टा काहे भइल। वही जो जीवत वाहन गोसाई प्रगट भइले, भगवान गोर लगत नहीं जीवत वाहन गोसाई प्रगट भइले। कहले कि वो दुख से कैलक या ते सुखे सब कैले है, तो दुख से कैलक है तो ओकरा के हम इतना देनी है, आ तो दुख से कैले है सुख से कैले है तो वही से तोर सब हम बिलवा देनी है। इतना एकरा के आप मानते करत रहे है, एक ही बहन होके, एक ही पेट के, एक ही खून, एक ही बहन, एक ही घर के, एक ही माई बाप के, आ तब तो इतना अपमान कैले कि जीवतिया का दिन मंगलक ही तो ते ओकरा के टुकियो चाउल ना दिले हो, सीधो चाउल ना दिले हो, तो चुरा के कौन ले गई। आ तो सुख से हमरा के कौन के रोटी बना के रख ले रहे है। तोरा घर में तो बहुत संपत्ति रहा, अच्छा खाना भी तो बना के रख सकत रहलू है। तब गोर पर गिर गई, कहली हे भगवान जो गलती भइल से माफ़ करी, हे जीवत वाहन गोसाई माफ़ करी। कहलन जे ठीक बा माफ़ कर तनी, देखा देखी ना करे कि कोई के अपमान ना करे कि अपना से हीन ना माने के। सब कोई धरती पर आयल बा, कोई अमीर बा कोई गरीब बा, कोई के कोई दबा नहीं के सकत, दबा ही सकत रहे तो भगवान दबाइया। हे जीवत वाहन गोसाई जैसे वो दोनों बहन के राज संपत्ति बेटा भातार लौटौनी, वहीं सारा दुनिया सब पंच के लौटाई। गोर लागत नहीं जाए हे जीवत वाहन गोसाई, गलती बोली से माफ़ करम, जाए हे जीवत वाहन गोसाई, गोर लागत।